खरंच केरोच काई तू? हा। याडी ये या। अरे, अरे, म याडी छू काई? मन बाप कनी ये का निवडा? ए, सरळ बोल। ई मार बापच छेनी रे। कोण? उ बडी मुची वाळो, धोळे शेला वाळो। केलची छोरी तू कन्या कुवारी। काई गची तोरा मा भीमा जाए तेरी। म तो जारी छू छोरा पाणी भरेन रे दोळो दोई। म तो जारी छू छोरा पाणी भरेन रे दोळो दोई। किम कररोची बापू तू, ओळे सोळे मुंडेरा? द एक दोन। का तन छोरी पोरी इज्जत करते नी काई? दनी, दनी। पण तू खरंच वो भीमा नायके घर जारोची काई? हाव। याडी मार बाप छेनी रे सगो। आजी याडी, तार बाप छे काई मार याडी धणी करच काई बचू? याडी, याडी। ले बापू। आओ भोग लगाए ना। लगाओ, लगाओ तो पत। हाँ? तम ढेर लगा नाखे। तमारो भोग भागगो पण मारो भागे। हाँ। ए छोरी ता कळसी। ए छी, छी, छी बापा। हाँ। ए छी। हाँ। ए टोकणी का वास मारीच मार? काय? टोकणी का वास मारीच? कसो काहीच कोनी। याडी, याडी। ये हातेम र, ये वरती हानू ठलायो, येरन येर करंटच छे। हानू ठलाजी हानू खप काय, येरन येर काही संबंधच छे। येन काही लागो कोनी। ए छोरा, हाँ। मार टोकणी धोताणी चावच मन। मार कळशी धोताणी द पुरो चकचक। ये लो। ए छी छी, अजून वास मारीच। दिल दिया है, जान भी देंगे। बाई। हा। ठीक छे, जा, जो बस तू। हा। हा, जो आंग जो, आंगेर काम छू। हा। हा, जो, जो। हा, हा। हा। छोटू। हा। आगो काय रे? अरे हा। काय, अरे काय वेगो? बेनोय। अरे वेगो तरी काय? बेनोय काहीच कोनी वो। हांगेन हांग लीधो। हा। पण पाणीच मळेन तयार छे। हा। अन बस यूं चालू आहे काय रे? कोनी रे? हा। गुंडाळो नी? गुंडाळो काय? हा। हा। चालो, चालो। चालो? हा। चालो। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। केवढी आहे? हम? केवढी आहे मग? हमारे याडीन धणी देखे सर्व आयचा। हा? हमारे याडीन, हा, धणी देखे सर्व। कोणचा? अरे, पोरा, पोरा छई। तम बलायचो नी हमने। हा, पण माटी मळो तो हमने पोरा देत। हा। पण छोरीच मामू काय का छोरा अरे तम का केरो तो किमा आय कर। अरे, हमने तो बोलतो समजो का बोली? अबे सगाई हो मत तो, वो किमा आय करनच का को मन? अरे, कच मन क्या? काय कच? हमने गुजरसे, तोन वाया करेर छेनी। म काई कमी वर्षेर छू काई? मन 35 वराय गे, पूरो समाज छोरी कोनी देरो मन। अरे, हानू क मत। दिनो तो दिनो, ई नाही दिनो तरी चालच। 35 आप कधी मत के। अरे, हानू का केरोच? तू की माया करन। म 35 वर्षेर छू। अरे, हा, 19च केरे छा, तू 35 का? म 35 वर्षेर छू, मार बाप 30 वर्षेर छे, मार याडी 17 वर्षेर छे। हो नाही। हो। आपण भळते पोराम जत्रा। हा। तम के? छोरीच बामो को। छोरीच के लागो। हा। बलाव छोरीन पाणी देन। ठीक छे, ठीक। छोरीन बलाव, छोरीन। बेटा पिंकी। छोटू। ए बेटा पिंकी। ए छोरी। बेटा पिंकी। हा। ए। ए। द बेटा, बामणेन पाणी द। ल, ल, पाणी ल। हेट तो देख, हेट। हा, हेट तो देख, दश्या। टक देखरोच, कतराक दन वेगे तार घरेर बाई मरगी जेन। हा, कतराक दन वेगे। काई देखरोच माटी भडाई। म तार जना कंदी मार ध्यानच छू। सैनिक राठोड 50 रुपये दिले, आमच्या मंडळ आभारी आहे। कोण आहे? तिथे की मुहूर्त वेळ। एवढे झटून कायले पाहू राहिला ते? तार घरेर बाई मरगी काय? ई शेला बांधो जो। देखनी? हा? बाप रे। तुझ्या गळात तर माळ दिसू राहिली मले। पोटात फुल काळा दिसू राहिला। आहा। देख। काय हे गोर का पाणी कडी मुडी मुंडो कररोची? ए बाई, तार नाम काय छ? तार बापेर नाम? आ नाम? तार माम कोण? शाळा कत शिक मेलीची? पूछ दे ना। बेन, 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 बेन। तोन काका कतराक छ? भाई? बेन? तार याडीन धणी कतराक छ? काय किती काय रे? काय विचारीच काय? असो काय विचारू करते का? बोल रे इसको, ए छोरी, ए, ए, थांबली। ए, एवढी तू आता उभर तो। हा? केवढी धासधूस कर री तू? तार नाम करीन तो विचाररो छू। तार नाम काय छ? केना किनी रे? तार नाम? केना किनी। केर नंतर बी बोल री कोनी। पिकी, केना किनी। पिकी। हा। पिकी ती वाया करा रे तुम्ही। अरे पिकी म्हणजे हा। ओर नाम म्हणजे नाम छ, नानकीच करून छे जाऊ। हा। छोरी मोठ हट्टा कट्टा छनी। हा, हा। पण ओर नाम पिकीच। ये ले बेटा गिलास। हा। ले दो। पिकी बेटा। हा। पिकी करन। हा। हाव काय? अरे काय म्हणताय? तू कडी वडी मुंडो का कररो तो? कोण बला तो पोटाड्यान क्यों छोरी दे काय बा? अरे काय वेगो? मार पिकी ती वाया कर रे। अरे लाडेच नाम छे शेत, नानकी छोरी छू। पिकी ती वाया। हा, ती वळा तिने अंग। अबे मन लोपर में कच। हा। पिकी ती वाया मार जमी है काय? अरे लाडेच नाम छोरो। मन उ छोरी पसंद छे, तमार कन दूसर छ काई? छे, आप वेगी ती वळा तिने। हा? वो हमार घर छ भांडा घसेवाळ छोरी। हा। काय बोलो छो तम? छोरी बलावणी बंद। ठीक झाडू कोनी बंद, हम हात पग धोन पाणी दे मेले तमने। अरे धोन दे। धोन दे। कधी तो भिने कोनी दिसारे। पिल दे। अरे हा? धोन दे। पिल दे। धोल दे कधी। हा, धोल दे, धोल दे। ठीक छे, ठीक। हात पग धोल दे। बेटा रागिनी। बोला छोरी। हा पप्पा, बोलो नी। पामणा आहे बेटा, पाणी दे। ठीक छे पप्पा। आजा सनम, आजा सनम, तेरी मेरी जान घबराएगी, तेरी कसम। ल, ल, पाणी ल। ब्या। हो। तू पिल दो तरी चालच, काही गरज छे। अरे हा, पाणी पिल दे, तू पिल। जनाच पराली दो वरकंदी पाणी पिल दो मा, वरकंदी सारी वात मांगन घर डिग्री आईचू। उच्च, बापरे, अरे, मंजर देखली ती वो। हा। सगाई वेनी, टूटच। का रे? टूटच, ओडी थुतरच मत करे लगा। तम पिलो नी बे। अरे हम पाणी पिल दे, तू पिल। काई म्याडच, हमार खानदानच पूर म्याडच काई सो। अरे तो बस सवार कीस तू भेनोई लार गो छोरी देखेन, भेनोईच पाणी पिल दो भा। अरे पिल बापू। तारो मान छ। ल, ल, येऊ दे। सात आठ फेराई फिरलो वर सोबत, पण ओडी उरकानी। तारो मान छ रे, तारो मान छ। अरे माने सामू देखीस न उदर मन देखली ती। हा। तमने दबाय सोई री। अरे मग हुकावणी, तू काई काळजी करोची रे? अरे हांगोज ना पाणी दिनी रे। अरे मग हुकावणी नी, दुसरो छ करन कुचू नी। हुकेनी, हुकेनी। हुकेनी ला। नानक्याचं घर के ना कसं? मालम। बाबा, सांभळे काई तम? काय बेटा? बाबा, हा। ई छोरा तो मन वळकाणे रो दकारोच। छोरा वळकाणी वाटरो? हा। कत मळो तोर? कोतो पोटाडे पण सांभळेच कोनी। देखी रस्ता घाल दिनो वाटे वाटे ती। कती साय का छोरा? अरे ई छे नी। हा। ओर भाई वे दुसरो कोई। ओर भाई का छोरा? ई मोटो भाई का छोरा? काई, काई, काई? छेडो तम। छोरा घर छे मको। कोनी, मार सरीक सात आठ एक था मारा था। हाव काई? हा, बाईन बाल बच्चा कतराक वच? कतराक वच? एक डझन ही वच। हा, एक वच। वच, वच। आणि जर जास्त धावून समजलं भगवानेर कृपा री तो दी वच। दी वच, दी वच। मार्याडीन आदो डझन वेचा आम। एक डझन रे। पेपरे मा आयो तो तम लारे मा देखे हो तो। आदो डझन एक बाईन बाल बच्चे, वो आदो डझन मायरो चुनबे मग। हाव, छो मनक्यान दूधच न पुरा आमने न। हा, वो मायर दी भमणा रायचा आता। चार तो मरगे काई। चार मरगे सर। ल, ल, पाणी ल। देखा, देखा। वन डाऊट वाटिया करन केलो तो। घे, घे। परा, परा। ल, ल, ल। आई बी चालते। आई बी पाहिजे। बापरे। देख, देख। आज थार वे देनी। झटन बेटो बडाई। कितेर छु? आतेरच छ। आतेरच छ। काकी छन। बस काकी रे नंतर एवढी जोर माररो छ। रातेन भजने कन तो कोण रस, रस काय? हा? तरी नींद कोनी आरी तोन। आता भंबळात रोज। ए बाई। हा। What is your name? My name is Ragini. Full name? My full name is other कोतो नेम? याडी, याडी। ए छोरा। नेम? ए छोरा। बारीक चिरीक नेम? छलचनाक नेम? म्हणजे असो काही तार नाम पुछणो छ? तार नाम काई छ? मार नाम रागिनी। हा? हा। इंग्लिश आय नी तोन? आवच। पण what is your name? My name is Ragini. Full name? My name is Ragini Bhimrao Rathod, Bhima Naik Rathod. Name, name, my name, बारीक। ए छोरा, गचप रा। असो काही नेम विचारोची बापू तू? म्हणजे? कतरीक छोरी देख ना आवगो तू, तोर असोच विचार, किती छोरी? 150 छोरी देखली तो मग। याडी, याडी। हा। ये आपका वर्षम 150 रेगीच। अन तार नाम काई छ? मार नाम सळेकम। What is this? हा? What is your name? My name is full लफडा। What is your father name? अबे उंदाळे म जाऊ तू डपडा। What is your surname? बापडा। याडी, मार याडी। सोयाबीनेर उदळान जावच, मार बाप एक नंबरेर जुवाराचा, हमार वेंड खानदानचं पूर्ण। त्यांनी काहीच कळेन, राजकारणी कळेन, फाजकारणी कळेन, शे भमळाऊच। बाबा। आ, काय बेटा? या ए, तू काय मार बापची काय रे? मन वाटो बाबा करन की। मार बापेर सार काई काटीची, असे 10 केडा मार बापेर कोई हात पकडे नी मको। तार बापेर हात कसेन पकडेवाच? तार बापेर हातेलार मिया रोग फुटरोच। ए छोरा। लोक काही बेमारी लगा लेवा असं काही। ए छोरा। हा। मुंडो समाळन बोल मको। हा। मार बाप मको असे 10 केडा न्याव तोडच मको। हा, तार बाप ढेर न्याव तोडच। सगाई जुडावच, सगाई यात्रा मालमच काही तोडाई। मार तो जोडे चालू किरो तुम। हा। हानू मत बोलेस मार बापेर बारे में। हा, मालूम बोलू। छ नी? हा। मार बापेर नामेतीच लोक मको थर थर कापच। ये ल तार गिलास। बाबा। हा। हे कतरी वार पामळ पाणी पिलदेन ग्लास कच आपणे। ये ल। काय? बाबा, तू कधी गिलास मागो नी? काय? गिलास। मार नाम विलास, मार बापेर नाम उल्हास, नगरा गिदे तेजब खलास। केन खलास करीच, मार बापेन? हा। मार बापेन खलास करीच काई तू? कुण गिलास लेगो तमारो? ए, तोनच दिनीच मको पाणी पियेन म। भेनोई। अरे काई रे? आपण गिलास लिदे ते पाणी पियेन। हा। पण ओर गिलास होटो कोनी दिने? अरे आकाशात जना देमेल दिनो। हाय, आकाश देमेल दिने तार सोबत। दिने। आणि तो गिलास तार कन दिकारोत मग। काई मनक्याची बडा तू। काई मातीची काई। तोन कोतो म पहिले। हा। खूप इज्जत छ मको मारो। तार इज्जत दी ट्रक अब सवार आरते में तू पिंटू बटला। काई मनक्याची बडा। याले घरे कोणत्याही भावाने ए छोरा। हा। जल्दी मको ग्लास वटान दे साथे में। कसो नवाई हेट तो ना अब। दिनो म झोलो, ताती म बोलो, तारे मोबाईल फोने माई। तू भरागी मने माई, वात को काई काने माई। तू भरागी मने माई, वात को काई काने माई। हा, दिनो म झोलो। ए, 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 ए। हा। तारे बिना मानी मन लागेनी, तारे बिना मानी मन लागेनी, कामादाने मारो जीव लागेनी, कामादाने। तारे बिना मानी मन लागेनी, तारे बिना मानी मन लागेनी, कामादाने मारो जीव लागेनी। हा, एक डान्स में जाय, जोरेती टाळी बजाओ। अब येताणूस कम से कम चार पाच डान्स वेन वार। पण कोई डान्स लगाय सामू ध्याने मत छे। एक तो मंडळी लोक कळेन चाव तो मंडळी माहिती आंगो कोई कला पत्कन लाल आपण तयारी नसो। बापू TV YouTube channel. बापू TV YouTube channel. रेवाळो पुसद। दिनेश जाधव। दिनेश भाऊ जाधव। प्रेम निरुती। प्रेम भाऊ निरुती। इंदूर सामुती 101 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया वंदून हजारात। आणि भावराव भाऊ रोडा पवार येर सामुती 21 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। परवीन भाऊ पवार। पवार येंदूर सामुती 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। रेवाळ रुडी। आजी सगळी तारावा पिसा। आजी एक वेळा के दूचू। हा, ऊ काकी देरी सलनी पिसा। हा, ओ डोकरी डाकरी पिसा देरीच बिचारी। लारे लोक दाबदूब करो छो। केशव अण्णा राठोड 50 रुपये, विनायक धर्मा पवार, मारुती शिंदे पुसद 100 रुपये, आमचा मंडळ आभारी आहे। जाधव, रेवाळ पुसद इंदूर सामुती, हमारी याडी, हा, 51 रुपये देणगी केली। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया वंदून हजारात दिथं। चाल। डबल कुजू, डबल कुजू। पंडित भाऊ जाधव, प्रदीप भाऊ जाधव, रेवाळो पुसद, हुडी, ओर सामुती 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। याडी लाताने दिनी बिचारी, 30 रुपया सबसिडी मळगी मार सामुती वना। मारुती शिंदे पुसद 101 रुपये, आमचा मंडळ आभारी आहे। हा। डान्स लगा। तमार कन काई छे काई? काईच कोनी लामेले तमार? कने आपण मोबाईल देणे कोण, भाऊजी मोबाईल कधी दादा काही मार मोबाईल छे। आपण कला पतला मारे आँखी में चेहरा देखी सजना तारो। मारे आँखी में चेहरा देखी सजना तारो रे। गोरमाटी डान्स छ। हा। ओ परलेन झला न वरलेन झला। म्हणजे आम्ही को तम रेंज छेनी करता, मग होते ते डाउनलोड करणार किंवा। पहिलं काम तर बडा बोटी मोठी मारणार तर रेंज छेनी यार। मुंडी खर्या घर वास मार रे, रेंज छेनी मोबाईल। दशरथ शिवाजी राठोड। दशरथ भाऊ शिवाजी राठोड इंदूर साहेब 51 रुपया मिळे। धन्यवाद, धन्यवाद। तांडा। हा? ब्रह्मपुरी तांडा। ब्रह्मपुरी तांडा। ये मंगळवारी, ये सोमवारी आमच्या मार्गावर वाया नाही। हा? जितोरी आवता। हा? ठीक आहे? मग करतो? हा। हा। ज्या वेळेस जागो, रेगे बघू आपण। ज्या वेळेस जागो, रेगे बघू आपण। बाबू। हा। मग काय करू? हा। हा। मग काय केलं तू सामाय? हा। तारीख कोणच कोणती? काय? 25 तारीख आहे आज पण। हा। चल। मग काय केलं तू? हा। हा, तू कपडा घेतला? हा। काकी नावा दिला? हा। नावा दिला तू? हा। मग त्यानंतर मग ठीक आहे। चालेल। ठीक आहे। हा। काकी दादी नानी। बाबू, हा। मग काय केलं तू? हा। मग जाऊ तू बॅनर। तू बॅनर लिया। कपडा करणार। हा। मला बॅनरवाला। कोई कपडा करणार। हा, मला बॅनरवाले ना, तू ठाणे माहिती, काकाने म्हणून केला तो। ठीक। हा। हा। सुरेश या। अरे मावाला लग्न आहे। लग्न। अरे 25 तारीख वाया। हा? जाऊन नाही येत? अरे वाया कवडा काय? तू वाया केला नाही? हा। लग्न केलं। अरे वाया, वाया। 32 तारीख के वाजवाले। हा। अरे 32 तारीख के my भाऊ हारून घाट में ते साऊंड तांदळी आणून द्या ना। हो। साऊंड आणून, आणून, आणून पुऱ्या घरी येतं। बोलत काय ते? छोरा। हा। अरे तू कपडा बदला। हा, उठो, उठो। जा, जा। हो, हो। अरे, आगो काय? हा। ई काय ना? काय? हातेम काय ना? हातेम कटारी। तू अरे कटारी। हा, चून कटारी छी। ही कटारी। हा। याची काय करती? महाराज विचार। महाराज। हाव काय? तू कटारी छेटी छी? बाकी दोस्त कोण काय? हा। हाव काय? भगवान सोमने करेसन मत। हावा। वर हाडू नका दिस काय? आई ये वाया वा काही आकाश करते ही छाव। हा। हा। सॉरी बोला। हा, बोला, बोला। बोल। एक थोडी उच्चा। एक थोडी उच्चा। एक उच्च बेटा। एक, एक बरोबर। हा, वा, वा, वा। जमाना कोरे। हा। भेनोई, मा सारी रात्री आज सर मा कांदी कसेट दिले। हा। मा कोतरे बरे सेठ लोक केले। लोकर में आज सारी रात्री आज सर कांदी। नंबर देखे कोणी, बरोबर। हा। हा, ये जाओ। त्या तो गाडी टाकून दे। हा। महाराज, मठ जाऊ नको आपण। मठ जाऊ नको। अरे, भलाई केवढी पण महाराज समज। बस, बस, घुगरी। घुगरी, घुगरी। घुगरी? हा। ए, वाट घुगरी। मग काय करतो? हा। तू आया करतो तो। हा। पण झाला तो। मग कोणीच कोणी। हा, होते। दिनाले तुझा व्यवस्थित त्या 200-300 रुपया रोजी द्या। गजब भेटलो। हा। ठीक आहे। हा। छोरी बोला। बोलावली। हो, नाही। नाही, बोला छोरी ना। चाल काका, चाल काका, चाल काका, तोन मारी याडी बोलावते, तोन मारी, तोन मारी याडी बोलावते, तोन मारी याडी बोलावते, तोन मारी याडी बोलावते। चालो, चालो, समोर चालो। नवले भेटलो। ओम भूर्भुवः स्वः स्वाहाय नमः, हात लावा। हाताने हात लावा। आकाश लगाव काय हाताने? तो काय गडबड? हातोर वाटे बा मार बोले। ओम भूर्भुवः स्वः स्वाहाय नमः, हाताला हात लावा। लावू राहिलो, जबरदस्ती नको करू, आमच्या मनात लावतो आम्ही बरोबर। मुलाचे मामा आणि मुलाची मामा। लवकर मंडपातून चालले जाणे तर मारल्याशिवाय राहणार नाही. कारण? एक कामीची साहेब कोठारी। बाया लगा दारू पी पीन मंडपे पडे रच। हा। आणि म्हणून बोलावू करू लोक शे गर्मीची कामा। मुलाचे मामा, मुलीचे मामा। मुलाचे मामा, मुलीचे। पोराले घेऊन या, पोरीले घेऊन या। जसं खास घेऊन या मंडपे बाई। होय। तमने ना पूर्ण समाजेन म एक वात केरो छु, हारगाठी बंद करो, हारगाठी। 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 मार भायार आंग जरूर। तीन गाडी पलटी पडगी। भगवानेर सोगनेती, सेवा भायार सोगन, रामचंद महाराज पूरो गाडी, गाडी मरगी बाई। ई यूट्यूब समाज मारवाळो नाको, म लोकर में बोलरो छु। हार गाडी बंद करो, बाकी कोनी मळी तो जुने डोकरी डोकरान। आप कशी पिसा आवे तो आगे धंधा मत करो। मार काई कोई भर्ती कोनी कररे, पण म तमारो छोरा छु करन धमकान केरो छु। हा, आता लागला। मोठी जटाळी लाव, नानकी लाव, येन लाव, ओन लाव, ओन लाव। घालू काई येऊ, घालू काई रोलर फेरू काई येऊ? हा। हा? हा। ए, तू केवढी देगो ते आगम गाडी आवरा। तू चालू छ नी? नजर छ। आते छ। वा, तुझे सदान थोडा। हा? होय नी? हमार पेली मा। हाताला लावा, समोर सरका। लावू राहिलो। मंगलाचं सुरू करा। शेंगा भाजी नका करू। मला जबरदस्ती नका करू। सरका एक साईडला। सर्वांना आशीष मिळाला। हो। त्यानं नाही मिळाला, त्यानं पुढे पुढे नरमे नरमे तुमच्याजवळ रेडी भाता आहे, तिकडून चपका हो। आकाश हेडमॅन, हेडमॅन, તમને કઈ વાંધો બરોબર? बाबू, ए छोरा हेडमॅन रे। शुभ मंगल। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं भोलेश्वरं सिद्धिदं कल्याणे मुरलं विनायकमहं चिंतामणि केवलं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नहरं ओघरं ग्रामे राजनं संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलम्। शुभ मंगल। लाभे संतति संपदा बहुतुमा लाभे तहि सद्गुणा साधे आपुल्या वादा दया भूषणा सारे राष्ट्र कपटी करा साई आश्रम हा तुला रघुवरा सदा मंगल। ए छोटू, अरे काई वेगो तो ना? हा। आज, आज, आन्सर। रामदास स्वामी। आज, आज। वर्ष राहील, हा। ओ। हा। आंगा, दर्शक आंगा। हा। अरे काय रे? अरे ओळख कसं धक्कोन धक्कोन लागतो कसं? धक्काबुक्की लागती कसं? तू थांब रे। तू धक्काबुक्की खाऊ कर बापू। हा। अरे वेंदो, अनु वाटले नी। ओळख वाया कसं? हा। मन कशेन बलारोची? अरे वाया एवढी फेरा फरमुको। तब फरलो नी बे। अरे वो जर फरत तो तार वाया कठीण कराय वाला। वो आतेर एक माटी आणा आलो तो आजो, आजो। थांब, थांब, थांब। ये टांटी मरमेली छे। कोई जान फेरा फरलो। ये मरमेली जगह जीव देवा जास्त जोर करत। भिया। हो। मांडेर वाया करा रे तो। हा। मांडेर वाया करू जुने। हा। वर जान काय करू? अरे वेंडो, तोन काई कळेनी काई? हा। याडी सेवा करिये, हा। बापेर सेवा करिये, हा। मार सेवा करिये, हा। तार भोजेर सेवा करिये। हा, तमार सेवा करिये। हा। मग खेच खेच भमरा जाऊ। अरे वेंडो, वोच वाया कच। हा। हातीन हात लगाव, खेचलो सात फेरा फळलो, वोच वाया कच। वाया कच। हा। भिया। हा। मग वाया करू छू। हा। मन एवढी पोटावर विचार पहिले। विचार। बाबू, म वाया दे तमार भरोसे करू छू। पण आडी अडचणे मार संसारे। ए बाई, पिसा मिसा दो दो। मदत करेन। भिया। हा। कोंबडी बलीच भिया वो। अरे छोरी कालेर छ ऊ। कालेर कशा तू कोंबडी बलीच बापू? अरे तो जबर हंकार छ, काय ते कोंबडी छ। हा? हा, 40 वर्षेची छोरी बिचारी तू। हाताला लावा। लावतो, जबरदस्ती। बाबू, बाबू, बाबू। अरे, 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 काय सगळं? लगा हात ना। बाबू, बाबू। काय नख काढीच कोनी काही हो? कम से कम डावळ्या हातेर नख काढे हो। अहो, डावळ्या हातेर नख चक्र काढून। शेवटचं मंगलाष्टक। हा? शेवटचं मंगलाष्टक। आली लगीन घटी, तू नवरा म तार टांडरी। आता तुझ्या ताणी म्हणाय, कुमलार कोनी, बापू रे, राम सीता सरीकी आपणी जोडी। कुणसो देवा किनारी बापू रे। लारे हनुमान के लारे। पुरिया सदा। ओम गुरुदेव नमः, ओम शिष्याय नमः, ओम चेताय नमः, ओम सामख्याय नमः, ओम रामराय बापे नमः, ओम रामचंद्र बापे नमः, ओम रामनाय नमः, ओम चित्रुये नमः, ओम ढोकळ्याय नमः, ओम बद्री मातरी छोरा नाथानी खपटावे नमः, जारेर बाटी मडरी कोंडे नमः, ओम मोदी गॅस घाल दिनो नमः, बद्री सारी गॅस भरपूर नमः। लकडी काटतानी बाटी खाओ जना, 4 साल बचियो आगरे नमा, नहीं तो भमला रे नमा, कांदार खोडी चव छेनी रे नमा, पडदे दाळ जुन दाळ नाही लागेनी रे नमा, कधी कांदा मटर खोडी हमा मामाजी बाटी खाते, तो काही छेनी रे नमा, तानी किडनी कॅन्सर फॅन्सर वेरे तो वरे तीच वेरे रे नमा, शेवटाला सवारची लकडी काढ, तुझ्या पाठी खोटं बोलतो, काय हात बोलतो? तम चुले पर लगाओ, खाओ, एक नंबर लागे। आणि गॅस पर घरे, मार घरे पाहिजे मिरची, मार घर को, मार घरे स्लीपर चप्पल आहे। कोण कोण केलं, तू आपण लेजार मार घरे बाई वाटते। हाव। चप्पल लक्ष्मी कसं? खरी गोष्ट आहे ना? वाया करू नये। हा, फेरा करू दे, मग आपण घरी जाऊ दे। हा। किम आवगी तू? कतराक दन वेगे धणी कोनी कीदी? बावजी, म मासार घर में कुछ जनाई थी। हा? बावजी, म मार ताईर घर में पूछन आई थी। ताई पूछे पछा मारी पूछे। म काई केरो तो, आब आवगी काई कुछ वे कोनी। तो म काई केरो तो, मार नाके में घुमरा। हा, कान खोतरा से तार, कान तो लांबो छे मांडी। अकम दे हारो गार छे। हा। हूँ मीठो रीते में छूं। अरे! आ जोवर। कचल गिरचो। म काई मार तो मार मैत्रीण, मार बेस्ट फ्रेंड लड़ाई वेगी ती लारो। मॅरेज में आई थी तो ती बोलेन गी थी, मारी जागी थी वो। तार बेस्ट फ्रेंड मैत्रीण आजे लोकून कळेनी। Best friend. Best friend आमार लोकून कळेनी बोल मार। म्हणजे मार मैत्रीण सोबतण। हानू कळ मार सोबतण। दोस्ताळ मारो। हानू मैत्रीण, बित्रीण, फित्रीण, एवढी बुडी ठाडी डोकरून तर सुचत। नाही मग तुझं, तू अनपढ ही। मग तू अनपढ। कोणी आम्हाला ते नोकरी फेटी आवा 17वी शिकते। चालू फेराम चल गई तू कोणी? चल बघा. काय बोलले? हा। हा। पान छे मको, हा। म पान देन आयो। हा। तुम्हार हात पकड़ लीधो बड़ा। काई माटी छी काई? कोई आवन खेचे रे, जना छोरी आई सब गर्मी में होने पकड़ लीधो। हा। काई मनक्या छी बड़ा। ठीक छे। बाई। सांभळो काई तो? हा। हा, मको। हा। तीन फेरा मा फर लीधो, तो चार फेरा तू फेर मार लारा। बरोबर। हा। बरोबर। फर पसो। तू मिस कॉल मारो। मिस कॉल काई छे मा? हा, तू मारो नाम तो को मन। मिस कॉल काई छे साहेब मा? मनक्या बाईला फेरा फरू करत। तू फररोची काई? नाही तो। तू फररोची काई? हा, नाही तो कोनी कर? नाही तो। नाही तो चाली हो डोकरा लार मग। तू जो डोकरा। चालो ना। Memory, memory. अरे मेमोरी वो खत्म हो गई। हा। अब हलकी में तो। कोनी? हा, हा।